रानी के पुंदरा ला राजा धरे गहना, रानी के पुंदरा ला राजा धरे गहना। ले जा ताल खोर, ले जा पताल खोर, लछना के ओरे ओर, रईपुर के कोरे कोरे तरी दियना, तरी दियना ऊपर बाती परेवना। तोर बोली, तोर बोली नीक लागे गजामूंग तोर बोली। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हवय आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग। तो संगवारी हो, आज मैं पहुंच चुके हवं रायपुर के गोल चौक और मैं अभी हवं संगवारी हो सुपर मूवी के ओकर अभी ओपन मीटअप अभी चलत हवय संगवारी हो, अभी हवय यहाँ हमन। तो चलो आवा संगवारी हो, हमन अभी आप मन ला सिंगर जी से आप मन ला मिलाथन जो हवय सुनील सोनी जी। तो सबसे पहले तो आप मन के स्वागत हवय सर हमर यूट्यूब चैनल में। Thank you. अइसने आपके चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के गीत संगीत के खबर अउ नवा नवा फिल्म मन के खबर पहुंचत रहे। शुभेच्छा। तो सर, आप मन हा सुपर मूवी के आप मन सॉन्ग ला आप मन हा गा हव, तो ओकर बारे में आप मन का बोलना चाहत हो? बहुत ज्यादा वायरल हवे वो सॉन्ग हा, एकदम मिलियन में भागत हवे, का बोलना चाहत हो ओकर बारे में आप मन? चैनल के माध्यम से मैं अपन बात पहुंचाना चाहत हूँ मोर श्रोतागण, दर्शकगण ला। ये फिल्म के जो निर्देशक हे मनोज वर्मा जी, जेन राष्ट्रीय पुरस्कृत फिल्म के निर्माण करे रहिस हे भूलन the मेज, ये वही डायरेक्टर हे जेकर फिल्म ह राष्ट्रीय पुरस्कार से सम्मानित होइस। अउ अभी जो फिल्म आत हे सुकवा, एला भी बहुत मेहनत से मनोज वर्मा जी बनाए हे। एकर निर्माता गजेंद्र श्रीवास्तव, जेन ये फिल्म के निर्माण करे हे, वो भी बहुत पैसा लगाए हे एमे और आप सबके लिए कुछ नवा अंदाज में कहानी लेके आत हे। और जैसे कि गीत संगीत के बात हे, तो ये फिल्म के जो गीत संगीत हे, मैं मतलब कोई कसर नहीं छोड़े हूँ मेहनत में। लगातार मेहनत करके आप तक नवा तरीका से फ्लेवर में छत्तीसगढ़ी बोली भाखा अउ कैसे अच्छा अंदाज में पहुँच सकथे हे गीत मन के, ये मैं कोशिश करे हूँ। तो अपडेट अउ नया साउंड, नया तरीका हमर गीत संगीत आप तक पहुँचे अउ आपके दिल ला भा जाए, तो आपके दिल ला भा गे हे अउ खुले दिल से आशीर्वाद मिलत हे आप सबके। तो मोला बहुत खुशी होथे कि हमार बोली भाखा संस्कृति के फिल्म आगू बढ़त हे, आगू महकत हे, बगरत हे। अइसने शेयर करत रहू मोर हर गीत संगीत ला। तो सर, आप मन ह सुकवा मूवी के आप मन सॉन्ग ला गा हव, त एकाध दू शब्द हमरो संगवारी मन ला आप मन गा के आप मन सुना दो सर। रानी के पुंदरा ला राजा धरे गहना, रानी के पुंदरा ला राजा धरे गहना। ले जा ताल खोर, ले जा पताल खोर, लछना के ओरे ओर, रईपुर के कोरे कोरे तरी दियना, तरी दियना ऊपर बाती परेवना। तोर बोली, तोर बोली नीक लागे गजामूंग तोर बोली। सर, ये मूवी में आप मन और कितना सॉन्ग करे हव, लगभग कितना सॉन्ग हवे ओमा? बहुत अकन गीत संगीत हे, नवा नवा सिचुएशन के, ये फिल्म के जो गीत संगीत हे, मैं नवा नवा सिचुएशन के अनुसार से नवा नवा अंदाज में आप सबके लिए गीत हे। हाँ। आप मन जरूर आहू अपन पूरा परिवार के साथ और मैं इंतजार करहूँ आपके जो भी नज़दीकी सिनेमा घर में हे, ये फिल्म ला जरूर देखे बर आहू, काबर के आप ला बहुत मजा आही। नवा कहानी हे, नवा अंदाज हे आप सबके लिए। बहुत बहुत धन्यवाद सर। जय।